आए मुझे मन के मार दे सतगुर सुनाए मुझे मन मन रखा की छुट जे वैराग के धार जे आजा
प्रेम सां चओ श्री राम। सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी। सतनाम साखी। परम आदरणीय सतगुरु महाराज उन्हनि जे स्वरूप में वेठल पूजने योग असांजा संत महात्माऊं गुणीजन मंडल ऐं सतगुरनि जे स्वरूप में वेठल सतगुरनि जी प्यारी भागन वारी सदा सुहारी साध संगत प्रेम सां चओ श्री राम। श्री राम। ये सवाल जवाब जो भजन आहे, पर हिकु हिकु सुवाल अहिड़ो आहे भले सवलो हुजे पर क़ीमत उन जी घणी आहे। क़ीमत माना जेको सम्झे जेको हले उन जे लाइ। पहिरीं पहिरीं साईं हर कंहिंजे मन में हूंदो आहे, मन जेको आहे न माण्हूअ खे परेशानी आहे पंहिंजे ख़्यालनि जी, ॿी काई कान्हे। ठीक, मन इन खे जेकर माण्हू वस में करे छॾे त कीअं, कोई तरीक़ो आहे भई मां पंहिंजे मन खे वस में कयां। चई गुरूअ जो वचन आहे न उनखे धारण कर त मन वस में थी वञे, काई वॾी ॻाल्हि बि न आहे। मन खे पंहिंजे ख़्याल खे रोकणु, ख़्याल पंहिंजे खे ख़्याल सां रोके मन जी सुधार जी चाल। तुंहिंजे मन जो ख़्यालु आहे, इन में तूं गुरूअ जो नाम जोड़े छॾ, उन जे ख़्याल में लॻाए छॾीस। जवाब घणेई हूंदा आहिनि पर इहे सभु हिकिड़े ई हिसाब जा आहिनि। जंहिं पंहिंजे मन खे गुरूअ जे उपदेश में लॻाए छॾियो हुन मन वस में थी वेंदो। कोई ॾुखी ॻाल्हि बि कान्हे। अभ्यासे न तो कौन्ते वैराग्य न च गृह्यते। नाम जो अभ्यास कर त मन वस में थी वेंदो आहे। ॿियो चई मन तर थींदो आहे न गुरूअ जो, इन में मन तर थी वेंदो हलंदी बसि न। मंतर जी माना ईअं आहे का न, पर जेको वक़्त ते माना सवली कढी सघे उनखे ॾाढी सवलाई हूंदी आहे। चई साईं मन जो असांखे रूप ई ख़बर न आहे त कहिड़ो आहे। चई पोइ सौंस तुंहिंजो जेको ख़्यालु आहे न इहो ई मन अथई, ॿियो कोई ख़्यालु ॿियो कोई मन कोन्हे। मन काई ॿी शइ आहे कान। माया जो तुंहिंजे मन में कहिड़ो बि संकल्प हुजे इहो तुंहिंजो मन थी वियो। कहिड़ो बि मन में ख़्यालु अचे, मन में छा ख़्यालु हुजे उन ख़्याल खे मन चइबो आहे। पर ख़्यालु कहिड़ो भॻवान जो ख़्यालु हुजे उनखे मन कोन चइबो आहे। जेको माया जो दुनिया जे कंहिं पदार्थ जो ख़्यालु हुजे उनखे मन चइबो आहे। मूंखे घर जो ख़्यालु आयो इहो मन आहे। दुनिया जी कहिड़ी बि व्यक्तिअ जो वस्तुअ जो स्थान जो ख़्यालु आयो, शइ जो शिकिल जो ख़्यालु आयो, मान जो शान जो ख़्यालु आयो, इनखे मन चइबो आहे। मन माया जी विथ आहे। पर जेकर भॻवान जो ख़्यालु अचे त पोइ ओॾी महिल ख़्यालु गुम थी वेंदो, पोइ उन में लय थी वेंदो आहे। उनखे वरी मन न चइबो आहे। उहो ई ख़्यालु साॻियो। जीअं बाल आहे उनखे जेको बि लत हणे जेॾां बि हलियो हिकिड़ो हणंदो ॿियो हणंदो, पर जंहिं महिल गोल में आयो त बसि। बाल जी रांदि थींदी आहे न, त गोल में आयो माना पोइ उनखे वरी ॿीहर हलाइणो न, वरी नई साईं ॿियो को हले, उहा ॻाल्हि उते पूरी थी वई। तीअं असांजो मन आहे दुनिया में जिते वेंदो उतां वापसि मोटंदो, जिते वेंदो उतां मोटंदो, जिते वेंदो उतां मोटंदो, भॻवान वेंदो मोटंदो ई कोन। त इन करे उनखे मन चवंदा ई न आहियूं, ख़्यालु चवंदा ई न आहियूं। हिकिड़ी ॻाल्हि खे हा चऊं, हिकिड़ी ॻाल्हि खे न चऊं त पूरी सम्झण जी ॻाल्हि आहे। भई तव्हां कहिड़े पासे बि ख़्याल खे मोकिलियो, मन मुंहिंजो कहिड़े पासे बि वञे उनखे मां चवंदो भई मन आई ख़्यालु आहे, हीअ हिन पासे वियो, हीअ हिन पासे वियो, पर उतां वरी मोटी ईंदो। जीअं तव्हां घर मां निकिरो कहिड़े पासे बि वञो वापसि मोटी ईंदा की न ईंदा, पर जे घर में आयो हाणे कीअं मोटंदा। अञा बि बाबा जन हूंदा वरी ॻाल्हि खोड़ नमूने सां सम्झाईंदा। पोइ चवंदा इहा ॻाल्हि कीअं सम्झिजे, ईअं अखर चई पोइ सम्झाईंदा। भई सम्झो भई केरु ॿिए शहर खां हिते आयो आहे त उनखां पुछिबो तूं कॾहिं वेंदे, ऐं जेको हिते लोकल आहे उनखां पुछिबो तूं कॾहिं वेंदे, जीअं त हिते जो ई आहिनि। भई जेके तव्हां हिते रहो था उनखां कॾहिं पुछंदा भई कॾहिं आया आहियो, कॾहिं वेंदा, इहो सुवालु तव्हांजे लाइ न ठहे। पर सम्झो कोई ॿाहिरां प्रेमी आयो आहे त उनखां पुछंदुमि किथां आयो आहीं,
कॾहिं आयो वई, किथे लथ वई, कॾहिं वेंदे। हिकिड़ो प्रेमी आयो, उहो वञिणो हो सुभाणे, मुंहिंजे लेखे मोकिलण कोन आयो, त मां वञी पुछी अचोसि कॾहिं वेंदो। चई ईअं कीअं पुछो पोइ महिमान खां, मुंहिंजो भई उहो मोकिलाए वञे न, भई छा कयो थींदो आहे न। पर पंहिंजो जेको हिते रहण वारो आहे उन खां छा पुछूं। त मन जेको आहे उहो परमात्मा जे पासे जी शइ आहे ई आहे। भॻवान खां सवाइ केॾांहुं बि वञे मोटी ईंदो। आ ब्रह्म भुवनाल्लोका पुनरावर्ति नोर्जुन माण्हू पेते त कोन थी पुनर्जन्म न विद्यते। चई हर हिकु माण्हू जनम मरण जे चकर में लॻो ई पियो आहे। ब्रह्मलोक ताईं वञे, सिज ताईं वञे, चंड ताईं वञे, ब्रह्मंड ताईं वञे, टिनी लोकनि में किथे बि खपे वञे, भले वञे, पर मोटी ईंदो। पाण सवाइ केॾांहुं बि वेंदे, पाण सवाइ केॾांहुं बि वेंदे, मोह पुन मिलंदे मोटी ईंदे। पाण सवाइ केॾांहुं बि वेंदे, मोह पुन मिलंदे मोटी ईंदे। मन मोटी ईंदो, इहा ॻाल्हि हिकिड़ी पकी आहे। किथे बि वञे, मां न चयमि हिते या हिते, तव्हां जिते चवंदो मां त मोटी ईंदो। चई साईं पोइ भॻवान ॾे वञे त, चई त जो सवाल ते न, हिकिड़ो टुपको गुम करे छॾ। चई भॻवान ॾे वञे त त माना हिकिड़ो टुपको गुम कर, ख़ाली न ईंदो मोटी। ऐं जेकर भॻवान खां सवाइ तूं चओ हेॾां वेंदो हेॾां वेंदो, जिते बि चओ न, मां उते कोई तव्हां खां न जो क्वेश्चन कंदो बि न, उते मोटी ईंदो, पक ई ईंदो। उतां वरी उते जॻह हुनखे मिलंदी कान वेहण जी। मन खे ॿी काई वेहण जी जॻह, ॿी काई लय थियण जी जॻह मिलंदी कान, छाकाणि त ॿी का जॻह हुनजे फिट आहे ई कान। तलवार आहे, तव्हां खणो, हाणे ज़मानो न सम्झाइण न अचे, सवें उन जा हू म्यान हूंदा, उन में विझो त थोरो घटि वधि ईंदी, न त शादी त कंदा ई आहियो न, शादीअ में काती न खणबी आहे, हिकिड़ी गोलवागी नंढी, उहा हिकु म्यान जी ॿिए म्यान में विझी ॾेखारियो, जेका उनजो खांचो खाल हूंदो आहे, जेको कवर हूंदो आहे। छाकाणि उहो उनजे तलवार ठहिण खां पोइ उनजे माप जो उहो ठहंदो आहे म्यान, उहो उन में ईंदो आहे। ॿी कंहिं तलवार में, तलवारूं हिकु जहिड़ियूं बि हूंदियूं आहिनि, पर म्यान में वरी बि काई ईंदी ई कान्हे, ॿिए म्यान में न ईंदी आहे, उनजो फिक्स आहे। त परमात्मा बि हिकिड़ो सम्झो मन असांजो आहे, इन जी जॻह फिक्स आहे। भॻवान ॾे वेंदो त न ईंदो, ऐं जे भॻवान खां सवाइ किथे बि वञे, हाणे जॻह तव्हां चइजो, ऐं चवंदो मोटी ईंदो, उते हुनजी जॻह ई कान्हे, उते हुनखे रहण ई कोन ॾींदा, हुनखे भॼण। ॿार आहे, पंहिंजी माउ खां सवाइ वेंदो किथे? हिकिड़ो ॿार हो भीड़ में भुलिजी वियो, हीअ मां ॾिठईं त आहे कान, वठी सघो ॿिए पासे, ऐं पंहिंजी माउ वटि ई वेंदो। ॿार माना गांइ जो बछड़ो जेको बि घुमी फिरी पंहिंजी माउ वटि वेंदो, ॿिए वटि वेंदो ई न। तीअं मन बि आहे, घुमी फिरी किथे ईंदो, पर असां वरी भॻवान ॾे हुनखे मोकिलींदा कोन, हेॾा वॾा मोकिलींदा आहियूं त वरी वीचारो भॼी ईंदो आहे। पोइ चवंदा आहियूं मन मुंहिंजो चंचल लॻो पियो आहे, मन वस में थिए कोन थो, मन भिटकाए थो, मन हीअं थो करे, मन हूअं थो करे, मन हीअं, सभु ॻाल्हि चवंदा आहियूं। परमात्मा जे पासे मन वेंदो आहे, असां हुनखे रोकींदा आहियूं, भई न वञ इन पासे। ॿुधायांव थो, संतनि महात्मा केॾो वरी मथो खपायो आहे ॻाल्हि खे सम्झाइण लाइ। चई मन माना वृत्ति या ख़्याल। हाणे वृत्ति हली भॻवान जे पासे, वृत्ति आत्म खोज न चाली, असांजे मन जी वृत्ति, मन जो ख़्याल भॻवान जे पासे वियो, भॻवान खे ॻोल्हण लाइ, आत्मस्वरूप खे ॻोल्हण जे लाइ। त इहो उनजो मन आहे न, उहो ई साॻियो मन वृत्तीअ रूप आहे, पर उहो उदास थी वेही रहे, छा आहे? वृत्ति आत्म खोज न चाली, मन हुआ भया उदास जी कंध हेठि करे हीअं वेही रहियो। चई छा वरी आख़िर ॾिठे ॾिसे कोन थी, सर के ॿुध कहा ऐसे मत खोजो बहना। चई ॿुध तूं इन पासे वञी थी, न वञ, भॻवान जे पासे वञी थी, न वञ।
छोड़ मिलन की आशा जी इन जे मिलण जे लाइ इच्छा ई छॾे ॾे, ख़्यालु ई छॾे त कोई इन सां मूंखे मिलणो आहे। चई ईअं वरी छो, वञूं न भॻवान जे पासे मिलूं, आनंद थींदो। ची ईअं थोरी आहे। इसके देखत तेरा मेरा होगा तुरत विनाशा जी, इन खे न शींहं खे जॻाईंदीअं त छा थींदो। सम्झो हिकिड़ो शेर सुम्हियो पियो हुजे ऐं तव्हां वञी हुनखे ईअं जॻायो पोइ छा थींदो, पोइ छा थींदो। हिकिड़ो गानो आहे अलाए कहिड़ो, त हू चए पियो त भई हीअं मां हलियुमि त भई शेर सम्झो, न न हलियो सही, पोइ मूंखे उहो सभु गानो मूंखे ईंदो न आहे, माना जेको तव्हां माना चइबो आहे शेर, चइबो आहे तो छा कई शेर खे ॾिठई त चई मूंखे छा करिणो आहे, जेकी कंदो त शेर कंदो न, मूंखे कुझु करिणो पवंदो छा। भई सम्झो शेर खे तव्हां जॻायो, हाणे छा थींदो, हाणे केरु कंदो, तव्हांखे कुझु बि न करिणो आहे, शेर पाण ई कंदो जेकी करिणो हूंदो, हा न। उहो त वरी भई मां हलियो मुंहिंजे पुठियां शेर हलियो, हलंदो वेंदो, शेर मूंखे खाई छॾियो, उहा ॿियो गानो आहे। हींअर ॿियो हिकिड़ो अलाए कहिड़ो गानो, मूंखे उन जी तुक बुक सुर बुर सम्झ में नथो अचे, पर हिकिड़ो आहे। चई पोइ भई तूं छा कर, भई शेर जो साम्हूं अचे तूं छा कंदे। मिसाल हिकिड़ो क्वेश्चन पुछां, भई जो शेर तव्हांजे साम्हूं अचे पोइ तव्हां छा कंदा, त चई यार मूंखे छा करिणो पवंदो, मूंखे कुझु कोन करिणो पवंदो, जेकी कंदो उहो ई कंदो, हा न। साईं सही ॻाल्हि न, शेर जो साम्हूं अचे तव्हां छा कंदा, उहो त चंपो तव्हांखे हणंदो त हणोसि, तव्हांखे कुझु न करिणो आहे, तव्हां माठ करे वेठा आहियो, पाण ई चंपो हणंदो, मारे करे खाई वेंदो, वरी उहो ई कंदो, तव्हां छा करे सघंदा। असांखे त कुझु दम ई कोन्हे। त मन बि चई वृत्तीअ खे न आत्मस्वरूप खे या भॻवान खे जाॻाए न, इहो शेर अथई। इसके देखत तेरा मेरा होगा तुरत विनाशा जी, ये तोखे खाई वेंदुई, ख़तमु थी वेंदी, तूं बि न रहंदीअ, आऊं बि ख़तमु थी वेंदुसि। इन करे कहता टेऊं लौट के आओ, साईं जिन चवंदा मन जी हेॾा जल्दी जल्दी मोटी अच, मोटी अच, मोटी हेॾा अच वापसि। छो कहे टेऊं कहता टेऊं लौट के आओ, देखो जगत विलास। ही संसार में ॾिसो न केॾी मौज लॻी पई आहे, संसार में हलो संसार, कि संसार में त हली हली दुखी थिया आहियूं, वरी कीअं कयूं। मन जेको आहे इहो सम्झंदो आहे मूंखे किथे आनंद मिलंदो, पर आनंद जे पासे वेंदो न आहे। मन खे ख़बर आहे शांती किथे मिलंदी, शांतीअ जे पासे वेंदो न आहे। मन खे ख़बर आहे त मौज किथे मिलंदी, मौज जे पासे वेंदो न आहे। हुनखे त दुनिया जी खिटपिट में ई रहणो आहे। हाणे जंहिंखे खिटपिट में रहणो हूंदा त हुनखे छा कयूं। आउं बि सोचंदो हीअ कीअं ॻाल्हि थींदी, मूंखे प्रैक्टिकल जेसि ताईं न मूंखे न सम्झ में ॾिसण में अचे ॻाल्हि, त मूंखे बि मज़ो न ईंदो आहे। पोइ हिकिड़े घर वियुमि त ॿाहिरि हिकिड़ो छोकिरो, माना हिकु छोकिरी हुअसि, नंढी हुअसि, कोई 30 साले खनि जी हूंदी, त उहो मस्ती पई करे, त हुन चयसि बेटी तूं अच्छी है न, चई न मां अच्छी कान आहियां। मां चई छा थी चए, भाई ॿार चवंदो भई तूं सुठो आई, चइबो न आहे तूं ॾाहो आई, चई न मां ॾाहो कोन आहियां। मां चयोमांसि हीअ छा थी चए, तोरे खे छा सेखारियो आहे, पिड़स खे चयमि। चई साईं ईअं कोन्हे, तव्हां हिन जी ॻाल्हि सम्झो कोन था, हिनखे मस्ती करणी आहे तंहिंजे करे चवंदी मां सुठी कोन आहियां। जंहिं महिल मस्ती न करणी हूंदसि न, पोइ चवंदी ईअं मैं अच्छी हूं, पोइ शांति करे वेहंदी। हा मन खे तव्हांजे खे उनखां पुछोसि, तव्हांजो मन आहे न 32 साल जा, उनखां पुछो मन तुंहिंजो ख़्यालु कहिड़ो आहे, तूं त ॾाहो आई न, हल दरबार में। चवंदो न आउं ॾाहो थोरी आहियां, दरबार बरबार में छॾ न, हल मूंखे हेॾा हलिणो आहे, ॿिए पासे हलिणो आहे। ऐं जेॾी महिल मन खे सम्झणो हूंदो त पोइ त साईं सिधी ॻाल्हि ई आहे न, मथे खपाइणी थोरी त पवंदी न आहे। साईं जिन इहा ॻाल्हि लिखनि था त भई गुर जो उपदेश धारे मन खे संभालजे, मन खे संघारजे। चई मन जो स्वरूप कहिड़ो आहे, चई फुरणो ई रूप आहे। संसार खां बचण जो कोई रस्तो आहे, चई रस्ता त घणेई आहिनि, हिकिड़ो ई रस्तो संसार वैराग रख, संसार जे पासे ख़्यालु कर ई न, भॻवान जे पासे ख़्यालु कर, पाण ई संसार गुम थी वेंदो। होॾा तो न्यारी त होॾा न न्यार, हेॾा न्यार। कीअं, भई सिज जे साम्हूं बीठो आहीं, जे सिज ॾे न्यारींदे त पाछो ॾिसण में न ईंदो ई, छा चयमि हूंदो सही। तव्हां सिज ॾे न्यारो, पाछो ॾिसण में ईंदो आहे, न ईंदो आहे। पर सिज ॾे हू पुठी कयो त वरी पोइ सिज नज़र कोन ईंदो, पाछो नज़र ईंदो। तव्हांखे छा ॾिसणो आहे, जे पाछो ॾिसणो अथव त सिज ॾे पुठी कयो, संसार खे ॾिसणो आहे त भॻवान ॾे पुठी कयो।
ऐं जे भॻवान खे ॾिसणो आहे त संसार ॾे पुठी कयो। ॻाल्हि सही सुठी आहे, कोई नई ॻाल्हि शास्त्रनि जी कोन्हे। असांजे साईं जन कॾहिं कॾहिं सम्झाईंदा भई छा आहे ॻाल्हि त इहा सही सही साम्हूं लॻी पई आहे। कोई मथे ज्यादा खपाइण जी ज़रूरत कोन्हे, पर तोखे ख़्यालु कहिड़ो आहे, तोखे छा ॾिसणो आहे? संसार ॾिसणो अथई कि भॻवानु ॾिसणो अथई? जगत ॾिसणो अथई कि जगत पति ॾिसणो अथई? माया ॾिसणी अथई या माया पति ॾिसणो अथई? छा ॾिसणो अथई? चई थोरी आसी सां कयो न, माया ॾिसां। चई बाबा ठीकु आहे, असांखे पुठी ॾे, माया पाण ई ॾिसंदे, चिंता कर ई न, पोइ तोखे कंहिं ॻाल्हि जी ज़रूरत पवंदी कान, पाण ई माया ॾिसण में ईंदई न। हेॾां पुठी कर, संतनि ॾे भॻवान ॾे पुठी कर त माया पंहिंजो पाण साम्हूं न आहे। सिज ॾे पुठी कर त तोखे पाछो नज़र ईंदो ई ईंदो न, उनखे केरु रोके सघंदो या? ऐं तुंहिंजे अॻियां इहा ॻाल्हि जेतिरो खपई भॼंदो वञि भॼंदो वञि भॼंदो वञि, पाछो बि भॼंदो वेंदो। जेतिरो लंबो खपई करे वञि, हुनजी काई ॻाल्हि आहे ई कान। वॾो पाछो खपई त अञा वॾो परे हल। ईअं सिज में ख़बर न पवंदी आहे। कॾहिं कॾहिं वरी ऐं पंधु वेंदो हुउसि न पहिरीं, त उहो इहे थंभे जूं लाइटूं न ॿरंदियूं, त पोइ केॾी महिल हिकु थंभे जी रोशनी वरी ॿी थंभे जी जॾहिं अचे, हिकु थंभे ॿिए ताईं पहुचे न, पोइ जीअं न थंभे ते अॻियां पहुचूं त नंढिड़ो हेतिरो फोटू हूंदो, पाछो हेतिरो हूंदो। अञा थंभे खां माना उन बत्ती खां परे हलंदा वञो त पाछो वॾो थींदो वेंदो, वॾो। त जेतिरो तव्हां भॻवान खां परे भॼो, संसार वॾो आहे न घटि आहे, कोई तकलीफ़ आहे न कोन्हे न। चिंता न कजो मतां भई भॻवान खे छॾे, गुरूअ खे छॾे, ज्ञान खे छॾे ऐं संसार जे पासे डुक पायो। जेतिरो परे थींदा वेंदा ओतिरो पाछो वॾो थींदो वेंदो। न त करे ॾिसजो, इहे बतियूं त हींअर ई ॿरनि पयूं न, बत्ती हिते ॿरे पई, हाणे हीअ हिते सम्झो हिन खां हिते रोशनी आहे न, हिते पाछो घटि आहे, वरी हीअं करे त वधीक थींदो वेंदो, हिते पाछो ईअं वॾो थींदो वेंदो। वरी जॾहिं ॿी बत्तीअ जे वेझो अचिबो वरी नंढो थींदो थींदो न, बत्ती वरी नंढो थी वेंदो। त तव्हांखे पाछो ॾिसणो आहे न, माना संसार ॾिसणो आहे न, त चिंता जी ॻाल्हि न, ॾिसी सघो था। भॻवानु तव्हांखे ताक़त ॾिनी आहे, खोड़ ॾिसी सघो, पर थोरो भॻवान खे पासीरो, भॻवान खां पासीरा थीजो। चई न साईं, हर वर ईअं न चओ, तव्हां असांखे चओ त असांखे इहा ॻाल्हि ठहे थी, असांखे त भॻवान जे पासे न। चई वेलकम, पाछे खे पुठी ॾे, हिते ई तूं सम्झो होॾां किथे बि तव्हां वेठा आहियो, भई को परियां परियां वेठो आहे, कोई हिते वेठो आहे, ख़ाली हेॾां मुंहुं करे, भॻवानु साम्हूं ई आहे न, कोई देरि थोरी आहे। हाणे मां तव्हांखे हिकु मिसाल इहो जेको आहे न खोड़ दफ़ा ॿुधायो आहे, भई गाॾी बीठी आहे देहरादून में, किथे बीठी आहे, पर मुंहुं उन जो कहिड़े पासे आहे? हा न, हीअं घुमी बीठी आहे। सुबुह जो 10 खनि थिया आहिनि, 10:15 थिया आहिनि, उतां हरिद्वार उन में देहरादून मां छुटंदी वरी हरिद्वार ईअं घुमंदी घुमंदी अची बम्बई ईंदी, त उते ख़ाली उन मुंहुं फेरे करे प्लेटफार्म ते बीठी आहे, अञा हली कोन्हे, हलण में अञा 10 मिंट, पर मुंहुं जेको आहे उनजो बम्बई जे पासे करे बीठी आहे। हाणे उन गाॾीअ जो नालो छा पइजी वेंदो आहे? बम्बई एक्सप्रेस। बीठी किथे आहे? देहरादून में। अञा हले कोन थी, ख़ाली मुंहुं ई कयो अथई त नालो फिरी वियुसि हली, पर सम्झो बीहे अची बम्बई में, राति जा 10 थिया आहिनि, बांद्रा टर्मिनल ते बीहे, उहा ई साॻी गाॾी देहरादून, पर मुंहुं देहरादून ॾे करे बीहे, बम्बईअ में बीठी आहे। बम्बई एक्सप्रेस नालो न पवंदुसि, छा नालो पवंदुसि? अच्छा, सम्झो भई बम्बई उनजो मेन सेंटर आहे, उहा वरी हले थी, हलंदे हलंदे बम्बईअ मां बांद्रा खां अञा बोरेवलीअ ताईं आई, वरी स्टेशनूं जंहिंखे जेतिरी ख़बर हुजनि, पोइ हिकु हिकु स्टेशन सिरकंदी आई। उन गाॾीअ खे डाउन चइबो आहे। छा चइबो आहे? उन गाॾीअ खे डाउन चइबो आहे। हाणे डाउन उहा गाॾी हलंदी वेंदी, डाउन थींदी वेंदी, डाउन थींदी वेंदी, तव्हांजो देहरादून ताईं वेंदी, पर देहरादून में किथे वञी तरे में पहुती, माना एंड स्टॉप ते पहुती, वरी देहरादून हजे पर हेॾा मुंहुं पहुती, नालो उन बम्बई थी हली, त वरी अप थी वई हली। हाणे जीव आहे अप कॾहिं थींदो आहे? जॾहिं भॻवान ॾे मुंहुं करे, ऐं डाउन कॾहिं थींदो आहे? जॾहिं संसार में, भले भॻवान जी गोदीअ में वेठो हुजे, गुरूअ जी गोद में वेठो हुजे, न्यारे होॾां। हिकिड़ो छोकिरो ईंदो आहे मूं वटि, हाणे नंढड़ो आहे, आउं वरी उन जी माउ खां पुछंदो आहियां केॾां थो न्यारे? जेॾां न्यारे ओड़ो ई आहे। न ई चयोमांसि, मूंखे बि अलाए मथे सूर आहे, कुझु बि चई छॾंदो आहियां। सुई आहे, अप केॾी महिल हलंदी आहे ऐं डाउन केॾी हलंदी आहे, घड़ी तव्हां ॾिसो साम्हूं पई थो हिते किथे न किथे त लॻल हूंदी।
ओॾा मूंखे त ॿी घड़ी आहे हुन में सुई आहे ई कान। जंहिं महिल 6 ताईं अञा न पहुती आहे तेसि ताईं हेठि किरंदी वञे, ॿारनि ते बीठी किथे आहे मथे ॿारनि ते, पर 12 लॻे 1 सेकंड थियो थोरो किरणु शुरू कंदी, उहा किरंदी वेंदी किरंदी वेंदी किरंदी वेंदी तव्हांजो 6 ताईं। ठीकु आहे न, हाणे 6 खां 1 सेकंड मथे हले, पोइ चढ़ंदी वेंदी अप, भले 6 ते तव्हां 6 ते हुजो, भॻवान जे मुंहुं गुंदा त अप आहियो, ऐं जे भॻवान जी गोद में वेठा आहियो, भॻवान जे मथे ते चढ़ी वेठा आहियो ऐं निहारियो था संसार जे पासे त बाबा डाउन माना डाउन आहियो। छा चयमि, अप डाउन त सम्झो था न, ऊंचा आहियो की नीचा आहियो। भाई तव्हांखे ऊंचो थियणो आहे, किथे बि हुजो, नरक में हुजो स्वर्ग हुजे, पंहिंजो मतिलबु कुझु न, हिकिड़ो ई जवाबु आहे, जंहिं महिल भॻवान ने निहारियो जितां बि निहारियो अप थी वेंदा, हीअं पासो फिरी वियो हली, ऐं जेकर हीअं थी वञे त डाउन थी वेंदा हली ठक, देरि बि कोन्हे। अप डाउन किथे थींदो आहे माण्हू, इहे किथे भाई स्वर्ग मां माण्हू किरंदा न आहिनि, स्वर्ग मां बि किरंदा आहिनि, हितां बि हेठि रहंदा आहिनि। डाको आहे को पहिरें डाके तां हेठि लहण वारो हुजे, पहिरें तां बि लहंदो, 7 तां बि लहंदो, 8 तां बि लहंदो, जेका जेतिरा डाका हूंदा लहंदो, हेठि लहण जे पासे मुंहुं अथसि त उहो छा कबो। ऐं जे हेठि बीठो आहे चढ़णो मथे त चढ़ंदो वेंदो मथे अची वेंदो वरी। मन आहे इनखे जहिड़े पासे कयो, जे भॻवान जे पासे कयो त अप थी वेंदा, देरि बि न लॻंदी। अपि चेत् सुदुराचारो भजते मामनन्य भाग साधुरेव समन्तव्य सम्यक व्यवस्थितो ही सह। चई अपि चेत् सुदुराचारो, गीता में श्री कृष्ण भगवान लिखियो आहे, अपि चेत माना जेकर हुजे खणी केतिरो बि हुजे, केरु सुदुराचारो, दुराचारी हुजे पर थोरो सुठे पासे हली अचे न, पोइ छा थींदो। अपि चेत् भजते माम अनन्य भाग, अनन्य भाव सां ख़ाली मुंहिंजो भजन करे, मूॾे निहारे राम, ईअं चई त उनखे चयो हाणे साधु रेव समन्तव्य, उहो चओ त भई हाणे सुठो माण्हू आहे, सम्यक व्यवस्थितो ई सह, उहो पूरी तरह सां व्यवस्थित आहे, सही माण्हू थी वियो हली। ख़ाली हुन ख़्यालु, माण्हू केतिरो बि ख़राबु हुजे, जेॾी महिल सुठो ख़्यालु थो करे हुनखे छा चइबो, ऐं जेॾी महिल ख़राबु ख़्यालु थो करे हुनखे छा चइबो, इहा सही सिधी ॻाल्हि। जीवन में पंहिंजे ख़्याल जे पुठियां माण्हू हूंदो आहे, जहिड़ो ख़्यालु करे, जहिड़े पासे ख़्यालु करे ओड़ो माण्हू थी वेंदो आहे। इन करे चवनि था भाई, चई साईं पोइ मां संसार खां वेरा करे भॻवान जे पासे, आख़िर आऊं आहियां केरु। चई बाबा तूं साखी आहीं न, ॾिसण वारो आहीं न, तोखे ॾिसणो ई आहे, भॻवान खे ॾिस या संसार खे ॾिस, हाली त ॾिसण वारो ई, ॿियो त कोई आहे, मां तोखे नालो तुंहिंजो ॿियो रखां ई कोन थो, तूं ॾिसण वारो आहीं। हाणे जेकी ठहंदे सो ठहंदे, ॾिसण वारो आहीं, छा ॾिसणु चाहीं थो, जे संसार खे ॾिसी थो त साखी थी ॾिस, जे परमात्मा खे ॾिसी थो त साखी थी ॾिस, तोखे सभु ख़बर पइजी वेंदी। ॾिसण वारो आहीं, तुंहिंजो नालो मां ॿियो रखां ई कोन थो, ॾिसण वारो आहीं, ॾिसण सां तुंहिंजी हर का पोज़ीशन क्लियर थी वेंदी हली, भाई तूं केरु आहीं, ॾिसण वारो आहीं माना साखी आहीं। हाणे साखी आहीं, तोखे ॾिसणो छा आहे। चई भाई इहा ई त ॻाल्हि आहे न, तोखे ॾिसणो जेको हुजे पहिरीं उहो ॿुधाए। चई उनखे मां कीअं सुञाणां त भई मां हीअ आहियां की हीअं आहियां, ॾिसां त ॿई थो, मां संसार जे पासे वारो आहियां की भॻवान जे पासे वारो आहियां। चई गुरू तोखे वचन छा ॾिनो आहे, वेद में वचन छा आहे, अहम ब्रह्मास्मि तत्त्वमसि, इहे तोखे गुरू वचन ॾिना आहिनि न, त बसि उहो तूं सम्झ मां ओड़ो ई आहियां, जहिड़ो गुरूअ जो वचन वीचारींदे त उहो तोखे ख़बर पवंदी। पेज नंबर 301। गुरु आया केर सुनाए ज, आया केर सुनाए ज, आया केर सुनाए ज, साखी पाण खे भाइज, आया केर सुनाइज, तूं साखी पाण खे भाइज, आया केर सुनाइज। सतगुर साखीअ खे मां पंहिंजो, खे मां पंहिंजो, खे मां पंहिंजो
करे कीअं ॼाण महावाक्य जो अर्थ विचारे अर्थ विचारे तन को भरम भुलाए जग तन को भरम भुलाए जग तो साखी पाण की भांज साईं तू भाई महावाक्य है वेद चार आहिनि उन्हनि जा चार वाक्य आहिनि हाणे चइनि वेदनि जा नाला तव्हां ॿुधायो न मां ई त मथो खपायां प्रेम सां चओ श्री राम पहिरीं पहिरीं जेको आहे उनखे पोइ था चऊं सम्झो पर मां चारई नंबर वार थो ॿुधायां पहिरीं पहिरीं ऋग्वेद हो जेको झूने में झूनो आहे जंहिंमें देवताउनि जी भॻवान जी स्तुति लिखियलु आहे अहिड़ा उन में मंत्र आहिनि स्तोत्र आहिनि जो भॻवान खे उन में स्तुति महिमा लिखियलु आहे वरी उन खां पोइ ऋग्वेद खां पोइ हिकिड़ो आयो वेद जंहिंमें कुझु मंत्र आहिनि जंहिंमें भई हवन कजे पाठ कजे पूॼा कजे उनजो स्वरूप उनजो कुझु लिखियलु उनखे यजुर्वेद चवंदा आहिनि जंहिंमें यज्ञ करे सघिजे यजुर्वेद नालो बि ईअं मिलंदो ऋग्वेद माना उन में ऋचाऊं आहिनि ईअं सम्झो टियों आहे उनखे सुर सां ॻाइबो आहे सामवेद चवंदा आहिनि उनखे ऐं चोथों आहे जंहिंमें असांजे संसार जूं दुखनि जूं सुखनि जूं फासण जूं छुटण जूं सभु ॻाल्हियूं लिखियलु आहिनि भई संसार में फासे कीअं वरी छुटे कीअं ॿई छाकाणि त इहा ॻाल्हि ॾाढी ॾुखी सम्झ में ईंदी आहे कंहिं माण्हू खे बुखार थी वियो चई छा मां बुखार थियो अथई बुखार बि 50 क़िस्मनि जो थींदो आहे 50 तरीक़नि सां ऐं लहण जा तरीक़ा बि ओतिरा ई आहिनि प्रेम सां चओ श्री राम त छो थियो आहे ऐं कीअं लहंदो हिकिड़े दफ़े मूंखे ॾाढो ज़ुकाम थी पियो मां पियो वरी कयां भई ॾाढो ज़ुकाम थी पियो आहे छा कयां त पोइ हिकिड़े वरी मूंखे चयो ॾुध पी छॾ मां चयो मूंखे ज़ुकाम आहे ॾाढो ॾुध वरी कीअं पियां चई तोखे ज़ुकाम छो थियो आहे हींअर मौसम कहिड़ो पियो हले मुंहिंजी हींअर त गर्मी पई हले ॾाढी गर्मी आहे जून जो महीनो हीउ महीनो कोन हो सम्झो चई पोइ तोखे गर्मीअ खां थियो आहे त हीउ थधि कंदे त पोइ लही वेंदई न लस्सी पीती ज़ुकाम लही वियो पर जंहिंखे वरी ॼाण हुजे ईअं न त वरी सियारे में बि तव्हां पियो हर को वक़्तु जी पंहिंजी पंहिंजी ॻाल्हि हूंदी आहे त उहो चोथों वेद आहे उनखे अथर्ववेद चइबो आहे हाणे अथर्ववेद जेको आहे उन जो मंत्र आहे हीउ भई जेतिरो बि संसार जो ज्ञान में लिखियलु आहे यार जेतिरो बि संसार आहे संसार जो ज्ञान आहे न इहो भॻवानु अथई तव्हांखे वेद नंबर कीअं चोथों इहो वेद आहे चौथे वेद जो वरी जेको मंत्र पहिरीं ॿुधायां थो महावाक्य जेको आहे उहो वरी पहिरीं थो ॿुधायां जेके उन जा चइनि वेद जा 4 मंत्र आहिनि इहे ऐं जेको टियों वेद आहे सामवेद आहे उन वरी चई त यार ॾिस गान कंदो पंहिंजी आत्मा तन मन प्रसन्न थी वेंदा इहा आत्मा इहो ई भॻवानु अथई ॿियो को अथई कोन अयम आत्मा ब्रह्म हुनजो आहे प्रज्ञानम आनंदम ब्रह्म या प्रज्ञानम ब्रह्म जेतिरो बि चओ प्रज्ञान आहे इहो आनंद आहे या ब्रह्म आहे या प्रज्ञान ई ब्रह्म आहे इहो चोथों वेद चवंदो आहे माना अथर्ववेद चवंदो आहे ऐं जेको टियों नंबर वेद आहे सामवेद उहो आत्मा जी ॻाल्हि कंदो आहे त भई आत्मा ई ब्रह्म अयम आत्मा ब्रह्म वरी ॿियो जेको वेद आहे उहो हवन कंदो आहे त चई जंहिंजो तूं हवन करे थो जंहिंजे पाठ करे थो पूॼा करे थो उहो तूं ऐं तत्वमसी इहो ॿिए जो आहे हाणे चोथों आहे उहो आहे देवता जो स्वरूप उन जी ख़ाली उन में पूॼा कबी आहे चई यार इहो देवता जुदा मिड़ई कान अथई इहो तूं ई आहीं उनजो नालो अहम ब्रह्मास्मि
पहिरें जो मंत्र मंत्र वेद जा नंबर हीअं ॿुधायोमांव वरी हू हीअं। हाणे जेको महावाक्य आहे उहो ख़ाली 3 नंबर, ॿियो नंबर जेको यजुर्वेद आहे तत्वमसी जेको अखर भई तूं उहो परमात्मा जो स्वरूप आहीं, इहो आहे। इन खां पोइ जेको चोथों आहे उहो वरी महावाक्य उनखे न चवंदा आहिनि, उनखे छा चवंदा आहिनि, उहो अनभय थिए, तोखे गुरू अचो तूं भॻवान जो स्वरूप आहीं, तोखे फील थियो, जे तोखे फील थिए त उनखे चइबो आहे अहम ब्रह्मास्मि, भई मां ब्रह्म आहियां, मूंखे इहो अनभय थियो त आउं बराबरि उन परमात्मा खां जुदा मिड़ेई कान आहियां। तव्हां जंहिं बि देवता जी जंहिं बि भॻवान जी उपासना कजे असां उनखां जुदा घणो आहियूं, जे जुदा आहियूं त उनजी उपासना छो था कयो। जेको ॿियाई रखी उपासना कंदो आहे, ॿियाई रखी ध्यानु कंदो आहे, उनखे फल पूरो न मिलंदो आहे। जेको साॻियो पंहिंजो हिकु रूप सम्झे, तव्हां हींअर सत्संग ॿुधो था, ऐं तव्हांजो आहियां त पोइ मुंहिंजो सत्संग भले ॿुधो, ऐं तव्हांजो न आहियां त मुंहिंजो सत्संग ॿुधण जी काई ज़रूरत न आहे, वरी फल न मिलंदो। ॻाल्हि ओतिरी आहे जेतिरी वरी तव्हांखे सम्झ में अचे, भई एकता तव्हांजी मूंसां केतिरी आहे, जे मूंसां ओतिरो मन मिलाईंदा त ॻाल्हि पूरी सम्झ में ईंदी। सम्झो भई मां तव्हांखे इशारो करे ॾेखारियां त हीअ शइ आहे न, हीअं त हाणे मां हीअं थो निहारियां, तव्हां बि जेकर इन ई दृष्टिअ सां मूंसां गॾु हीअं ॾिसंदा, मन मिलाए करे नज़र मिलाए करे त शइ नज़र ईंदी। चंड न सुबुह आहे, चंड जे ॾींहुं चंड सनी लीक हूंदी आहे, पोइ वरी केरु ओ हिन वण जे पासे हीअं ॾिसी त जीअं आंगुर करे उन आंगुर जी सीध में बराबरि तव्हां एकता न कयो, तव्हां ॿिए पासे निहारियो, चंड ॾिसण में ईंदो, कॾहिं बि न ईंदो। पोइ तव्हांजो ॾिसण बि अचायो आहे, हुन मां कुझु फ़ाइदो न आहे। जेकर तव्हांखे चंड ॾिसणो आहे त तव्हांखे मुंहिंजी हिन आंगुर सां पंहिंजी नज़र मिलाइणी पवंदी, उन सां एकात्मक थियणो पवंदो। त तव्हां जेकर मुंहिंजो ज्ञान ॿुधो आहे, मूंखे जुदा सम्झो, पाण जुदा सम्झो, त तव्हांजो ज्ञान कोई कम जे कान्हे, छाकाणि त तव्हांखे ज्ञान त मुंहिंजी मंज़िल सां ई ॾिसणो पवंदो न। त जेतिरो वरी केरु मन मिलाए सघे, जेतिरो तव्हां अनुभव करे सघो त मां जंहिंजी उपासना कयां थो, जंहिंजो ध्यानु कयां थो, जंहिंखे ॼाण चाहियां थो, उहो कोई मूंखां परे कान्हे, उहो कोई मूंखां जुदा कान्हे, उहो मूंखां कोई अलॻि न आहे। ॿारु आहे, माउ सां केसि ताईं मिलियो पियो हूंदो आहे, जेसि ताईं उनजे मन मिलियल आहे। जंहिं महिल ॿार खे माउ जी गोद न वणंदी आहे, मन फेरींदो आहे त उहो हटी वेंदो, माउ जी गोद हुनखे न खपंदी आहे, जेतिरी वरी जेतिरी आहे। पर परमात्मा सां केतिरो सां एक व्यक्त थी सघूं था त अनभय थींदी। पोइ वरी चयो भई मां उहो बराबरि जंहिंजी मां उपासना कयां थो, जंहिंखे मां ॼाण चाहियां थो, उहो कोई मूंखां जुदा न आहे। सम्झो मां भॻवान जी उपासना कयां थो त भॻवानु मूंखां परे न आहे, गुरूअ जी उपासना कयां थो त गुरू मूंखां कोई अलॻि न आहे। ईअं न आहे त भई मां नाम जपियां पियो त गुरू हिते वेठो आहे, मां हिते वेठो आहियां, न, या त तूं हिन में गुम थी वञ या हिनखे हेॾा करे छॾ, ॿिन्ही मां हिकिड़ो खपे। जेसि ताईं ॿिन्ही मां मिली करे हिकिड़ी नंढे हूंदे मां पढ़ंदो, मोहन ऐं मोहिनी दरिया जे कप ते वेठा, नदी हुई, पुल सोड़ी हुई, पोइ हिकिड़ो ॿ कुता आया त उहो पाण में विड़ी हेठि किरी पिया, छो हुन जुदा सम्झो हुनजो पहिरीं वरी 2 ॿकरियूं आयूं त हिकिड़ी वरी ईअं हेठि वेही रही, ॿी हुन मथां चढ़ी वई हली, त उहो बि हली वई रही, हू बि हली आई। लाइन हिकु ई आहे, इन ते हिकु ॿिए जे मथां ईअं, पोइ तव्हांजी मर्ज़ी ॿकरी वांगुरु एकमेक थियो, न त कुतनि वांगुरु वेड़ो न। उहो मोहन मोहिनी दरिया नंढे मां स्कूल में पढ़ंदो, हाणे त उहो किताब हुई सिंधी कोन्हे त वरी छा, माना हाणे उहो आहे कोन्हे। दरिया जे कप ते वेठा ॿई, हुनखे पार न रस्ते जी पुल सोड़ी हुई, डिंगा कुता ॾाहियूं ॿकरियूं, न लिखियलु हूंदो किताब जे मथां, पोइ जेतिरो वरी सम्झ में अचे। माना भई जिते किथे सोढ़ो आहे, हाणे सम्झो जमुना जे मथां पुल आहे त पोइ छा कनि, हेठां रेलगाॾी हले, मथां वरी बसूं हलनि, वरी किथे मथां हेठां बसूं हलनि, मथां वरी रेलगाॾी हले। हाणे जॻह हिकु ई पुल ते हीअं मथे ठाहिणो आहे त पोइ छा कजे, हिकु ई जॻह ते ॿिन्ही खे हिकु ॿिए मथां हेठां मथां करिणो पवंदो न। त कीअं न कीअं तव्हांखे परमात्मा सां मिलणो पवंदो, जॾहिं मिलंदा तॾहिं बेड़ो पार, न मिलंदा त न थींदो। हिसाब किताब कोई कचो न आहे, पको आहे, सिधी सही ॻाल्हि आहे। त साईं जन इहा लिखनि था, भई उन जो अर्थ वीचार कर त तोखे ख़बर पवंदो। सतगुर साधन ॾस तूं मूंखे, ॾस तूं मूंखे, ॾस तूं मूंखे, निश्चल सुख कीअं पायां, निश्चल सुख कीअं पायां। सतगुर साधन ॾस तूं मूंखे, ॾस तूं मूंखे, ॾस तूं मूंखे, निश्चल सुख कीअं पायां, निश्चल सुख कीअं पायां। सम्झ सजातीअ में सुख आहे, सम्झ सजातीअ में सुख
तुंहिंजे बराबरि जो हुजे, जगत तुंहिंजे हिसाब जो आहे कि भॻवानु तुंहिंजे हिसाब जो आहे, जंहिंसां तुंहिंजो हिसाब किताब मिली वञे तूं ओड़ो ई शिकिल मिलाए। भई माउ कोन भई ॿ हिकु छोकिरी बि आई ॿी आई, मुंहिंजी तुंहिंजी भेण आहे, हुन शिकिल मिले भई चई हा इहा मुंहिंजी भेण आहे, ॻाल्हि वॾी थिए ॻाल्हि माण्हू कॾहिं हुनखे ॾिठो बि न हो पर शिकिल साॻी लॻी न ईअं। त सजातीअ में सुख हूंदो आहे, जेको असांजो विजाती हूंदो आहे ॿी हूंदो आहे हुनखे सतगुर सुरत सजातीअ में मां कहिड़ी रीत मिलायां, कहिड़ी रीत मिलायां, सतगुर सुरत सजातीअ में मां कहिड़ी रीत मिलायां, कहिड़ी रीत मिलायां। जग मिथिया सत आत्म जानी राम, जग मिथिया सत आत्म जानी, आत्म में चित लाइज, आत्म में चित लाइज, तुम साखी पान खे बनाइज। आत्म में चित लाइज, आत्म में चित लाइज, तुम साखी पान खे बनाइज। कहे टियों तरे आत्म पद में, आत्म पद में, आत्म पद में स्थित मन कीअं थींदो, स्थित मन कीअं थींदो। कहे टियों तरे आत्म पद में, आत्म पद में, आत्म पद में स्थित मन कीअं थींदो, स्थित मन कीअं थींदो। पल पल आत्म चिंतन करतो, पल पल आत्म चिंतन करतो, चिंतन करतो, चिंतन करतो। कहीं में मन ठहराइज, कहीं में मन ठहराइज, तुम साखी पान के बनाइज। कहीं में मन ठहराइज, कहीं में मन ठहराइज, तू साखी पान के आत्मा बनाइज। खे यारे आत्मा जो चिंतन कर, आत्मा खे बार बार वे ॾिस, उन जो ध्यानु कर, उनखे ख़्यालु कर, उनखे निहार, उनखे ॾिस, पोइ तोखे धीरे धीरे पाण उन में मन लय थी वेंदो ऐं उन में तुंहिंजो मन समाइजी वेंदो, तूं पाण खे आत्मा रूप सम्झी वेंदे। इहा ॻाल्हि त आहे साईं जन ॿुधाइनि था। जॾहिं वरी जंहिंजे मन में जेतिरी ॻाल्हि सम्झ में ईंदी ओतिरो उनखे लाभ मिलंदो, ओतिरो भॻवान जे पासे थींदो। न त दुनिया में त मौज कयूं ई पिया। बोल श्री कृष्ण चंद्र भॻवान की।